बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मां हुसन अब्बास तव्हांजे ख़िदमत में हाज़िर आहियां। पीपल्स पार्टी सिंध में 14 सालनि खां इक़्तिदार में आहे ऐं माशाअल्लाह हिन वक़्तु वफ़ाक़ में मौजूदु आहे। एतिरी पार्टनर आहे जेतिरी मुस्लिम लीग नून आहे, पर सिंध में पाणी कोन्हे को। सिंध जो इंच सुकी रहियो आहे। जेके नंढा नंढा आबादगार हुआ उन्हनि पंहिंजा फसल भेलाए छॾिया आहिनि। इंतिहाई ख़तरनाक ॻाल्हि आहे त सिंध जा माण्हू पाणी जे लाइ परेशान आहिनि। पीअण जो पाणी कोन्हे को। खैरपुर गंबो में वञो, मीरपुर ख़ास में वञो, बदीन में वञो, उते पाणी कोन्हे को। पाणीअ मथे झूपड़ा, मोरख उञ मरनि। ठठो ज़िलो वञी ॾिसो, ठठे में 4 खां 5 वॾे में वॾियूं जेके आहिनि उहे ढंढूं आहिनि, सभिनी खे ख़बर आहे। पर ठठे जा माण्हू हर ऊन्हारे में हर साल पाणी जे फुड़े लाइ सिकंदा आहिनि। सॼो पाणी जेको आहे उहो जेके ॿाहिरीं लोध आहे कराची में वेठी आहे, उहो पाणी उन्हनि खे पहुचायो पियो वञे। पीपल्स पार्टी जी गवर्नमेंट मुराद अली शाह बि पाणी कराची जे लाइ घुरे थो पियो। मुराद अली शाह जो इलाइक़ो बि सॼो बिण भांग लॻो पियो आहे। पीअण जे लाइ पाणी कोन्हे। हुते ग्लेशियर पघिरजनि था पिया, पर सिंध में पाणी कोन्हे को। पंजाब पंहिंजा गैर क़ानूनी केनाल वहाए रहियो आहे। सिंध जूं सियासी पार्टियूं ख़ामोश आहिनि। पंजाब पंहिंजा जेके गैर क़ानूनी केनाल जेके उनखे फ्लड में वहाइणा हुआ उहे मुसलसल उहे फ्लो आहिनि। उन्हनि में मुसलसल सिंध जो पाणी वञी रहियो आहे। ऐं जेको बचियलु पाणी आहे, थोरो पाणी आहे, उहो पाणी एरीगेशन ऐं जेके वॾेरा भोतार आहिनि जेके हुकूमत में वेठा आहिनि, उन्हनि हुकूमत जे नुमाइंदनि सां मिली भगत करे उहो पाणी खपाए रहिया आहिनि। हिकिड़ो पाणी जेको पंजाब पी रहियो आहे उन ते को बि चेक एंड बैलेंस कोन्हे। साईं ख़ुर्शीद शाह साहिबु सिंध में वफ़ाक़ी वज़ीर आहे पाणी जो। केबला तव्हां हिकिड़ा ज़बरदस्त क़िस्म जा माण्हू आहियो। मुंहिंजे नज़र में पहिरियां पीपल्स पार्टी जा माण्हू आहियो जेके बहितरीनु आहियो। तव्हांजे हूंदे पाणी कोन्हे को सिंध में। तव्हां महिरबानी करे पाणी ॾियारायो। पाणी हिकिड़ो पाणी उहो आहे जंहिं ते पंजाब जो कब्ज़ो आहे। ॿियो पाणी जेको सिंध में आहे उन ते एरीगेशन जो कब्ज़ो आहे। एरीगेशन पाणी जेको आहे उहो हुकूमती नुमाइंदनि खे ॾेई रही आहे। आम माण्हू पाणी जे फुड़े लाइ सिकी रहियो आहे। पीअण जो पाणी कोन्हे को। ऐं हाणे जॾहिं सॼी सिंध में पाणी कोन्हे को त पीपल्स पार्टी जेका इमरान ख़ान जी हुकूमत में वॾा एहतिजाज कया पाणी जे लाइ, तॾहिं थोरो पाणी हुयो। हाणे त पाणी जो ढुक बि कोन्हे को। त पीपल्स पार्टी घटि में घटि तव्हां जेके वोटर आहियो, जेके ज़मीनदार आहियो, आबादगार आहियो, इहे इन्हनि खां पुछाणो त कयो त पाणी वियो काॾे। पंजाब खे छो इजाज़त ॾिनी वई आहे त गैर क़ानूनी पंहिंजा 5 केनाल वेही हलाए। एरीगेशन छो पई पाणी विकिणे। पाणी पीअण जे लाइ कोन्हे को। कराची जे माण्हुनि खे पाणी एॾो ज़रूरी कोन्हे को जेतिरो ठठे जे माण्हुनि खे पाणी पीअणु ज़रूरी आहे, जेतिरो सिंध जे सभिनी इलाइक़नि खे पाणी जी जेतिरी ज़रूरत आहे। पहिरियां सिंध जे हेठनि इलाइक़नि खे ज़रूरत आहे। कराची खे ज़रूरत न आहे। कराची बादमी आहे। उते पैसनि ते पाणी मिले थो। उते अमीर कबीर रहनि था। उन करे आउं सम्झां थो त पाणी जो वॾो अहम मसइलो आहे। उनखे हुते ग्लेशियर पघिलजनि था पिया, हिते पाणी कोन्हे को पियो। ऐं सॼी सिंध बिणभाग लॻी पई आहे। उन करे अवामी तहरीक जी वॾी यादि अचे थी पई। रसूल बख़्श पलीजे जूं लॉन्ग मार्चूं यादि अचनि थियूं पियूं। ऐं पलीजो साहिबु तेरी यादि आई तेरे जाने के बाद। अॼु अवामी तहरीक ॾांहुं सॼी सिंध ॾिसी रही आहे। अवामी तहरीक खे खपे त हिकिड़ो ख़तरनाक क़िस्म जी तहरीक जो ऐलान करे ऐं सिंध जा माण्हू जेके आहिनि उहे पाणी जे लाइ रोडनि ते निकिरी अचनि। पाणी वॾो सिंध जो अहम मसइलो आहे।